माड़ी आसुछि विराट महाबात्या घंटा प्रति 200 किमी छुईब पवन रचिब विध्वंस बुड़ाइब सहर पुणी डराइलाणी आउ गोटे महाबात्या समुद्र मध्यरे बड़ गोटाई माड़ी आसुछि उपकूल को जार डर थरहरई कंपिलाणी दक्षिण एसीय देश फिलिपाइन्स कारण मात्र किछि दिन तले फिलिपाइन्स रे शक्तिशाली टाइफून कालमेगी विध्वंस रचिथिला। यार प्रभाव रे 114 लोकंक मृत्यु एवं लक्ष लक्ष लोक बासच्युत होइथिले। एही क्षयक्षतिरु देश अंटा सळखी नथिया बेले समुद्र भितरे सृष्टि होइछि आउ गोटिए दानव। पश्चिम प्रशांत महासागर में सक्रिय थिबा बात्या फंगवांग द्रुत गति रे फिलिपाइन्स उपकूल आड़ को आसुछि।